नी, दे तलाक, दे तलाक। अरे कांई मोडियो कांई मोटी? घर में छोटी मोटी बात हुवे, और माँ बापों तक कठे ले जावणी जरूरत है भाई? धणी लुगाई री कोई बात हुई तो 2 दिन कांई नी, तीजे दिन होता झगड़ा वो घरे मेटन मारी। घरे बैठी बच्चियों हैंग दुख पूरो आई, कोई लेणा नी, कोई देणा नी, छोटी छोटी बात माथे ईगो, छोटी छोटी बात माथे ईगो। अरे काम नी आवे यो ईगो। अने मने तो नी लागे पुलिस में कोई मैटर जावे तो भाई प्रेम होई आपस में, कदी किणी जिंदगी में नी वे। यो ओटे गांव पसे तो हमा टूट फाट वे, एणे हारू जाओ ही मत, घर घर में सलटाव रो डेरो प्रेम हूँ। पसे भाई आपो आपरी इच्छा देखो। भाई हरियाणा में खाप पंचायत है, नियम लागू हुवे जको टूटे पोल पड़ी है हर समाज रा। यूं तो एण हारू ए बूढ़िया बैठा भाई रे, मूं तो थने हाथ जोड़न कहूं के हमें आ लास्ट से सांपों वाला बैठा जेड़े है, बीजो पसे कांई नी रहेला, भाळजो थे भले। हकीकत कहूं। यूं। अने पहला गांव में कितो प्रेम होतो, मूं कहूं, ए हैंग जहर घोळियो इण राजनीति। एण हारू इण गांव में राजनीति मत बड़न दो। अने भले मूं तो कहूं वोट वे जेड़े वे न पसे 2 महीना पसे होता झगड़ा वन कुण, आपस में रंजिश पटकणी ने आपस में केस न कबाड़ा न लेणा न देणा, पूरी गांव री शांति भंग कर न उबा रे। बीजू कठे भेदभाव होतो? थे भेदभाव री बात करन तो लो मूं ही आश्रम हूँ आऊं तो डेली ऊ झाड़ू काढ़े जको हम आवे तो उणने 100-200 रुपया जित्ता मन हाथे आवे भाई हवण बढ़िया होया। तो केड़ी बूढ़ियों री परंपरा बणायोड़ी। हमें ले मार कोई कह दे कि हरिजन ने तो पया दिया, मार पुरोहित आवे होमा तो पुरोहित रा तो मूं हवण नी ले रियो हूँ। हवण बूढ़िये बणाया के भाई हरिजन रा हवण बढ़िया होता। तो अपन हाथे आवे जेड़ा 2 रुपया हाथ में दीना, तो ओ भेदभाव री कठे बात हुई? हमार कोई कहे हरिजन रा कीकर हवण हकरा वे, मोरा तो नी वे, वो यूं काम नी आवे, यूं नी हजमिया हमारी बात ने। तो मतलब गोमों रे मो हजमता ही नी, मिनख प्रेम हूँ रहता था आपस में, आपस में एक दूजे रे घरे जावता, विवाह एडो बीजो होतो तो 36 कोम रा हैंग आवता, जीमावता, खुश होन जावता, कठी कोई बात ही नी होती। जदे आ राजनीति है, सरपंच चुणाव आया नी, ओ गोम में दुख बापरियो। मूं तो कहूं आ सरकार आ भेजा मारी परी मिटावती वे तो घरे मिटे, भळे कोई रिये बाळी मां जाड़ी बैठा होई तो भळे कई ओ बाबो बंद करान जावी, मारे तो कोई हाथ में है नी। पण मतलब ए सरपंच चुणाव आया जदी दे गांव में भेजा मारी हारू हुई है, बीजो कठी नोम ही नी होतो, मैं तो नी हुणी थी, आपी गांव में जाया। हैंग प्रेम हूँ रहता खूब, उठी ज हैंग आपस में केस न कबाड़ा ने पार्टियां ने रंजिश, कोई लेणा न देणा, कोई ओ बंद करे तो घरे मिटे, मूं तो कहूं हैंग आपरे प्रेम हूँ आपस में भेळा बे। तो चलो वे तो ही एड़ी राखणी क्यों? यूं। अन आगे भाई रे देखो टाइम आवे खराब, अने वो हमें तावड़ो पड़े, थोन ठा नी पड़े, मने तो तास में दिए ज्यों दिए ओटे खेजड़ी है परे। एक महीनो पहला उने होंगरियों आई। मूं तो कहूं विनाश रो संकेत है। यूं।